ए बेरा हमू सूत के उठे में लेटे को देले बनी भैया जी के जाए के बा खेता पर दीदी खिसियाई मत असही हमरा के कुछ बोली ना एकर मतलब का कि लेट करी बाप रे बाप दीदी रही ना फट फट काम कर के एथी कर दी ना एगो हमरा पर छो दी ना तनियो सनु तो बुझाला हमरा के का करी का ना करी समझे में ना आवेला तनिको बताओ हो लगले खेत तैयार होके और रोपनी के दिन आ जाई तो और मेहनत करी और उठे के पड़ी हमरा 4 बजे कन्या हो गल दीदी करते बनी ए कन्या आ कह तनी नु कि लेवनिया द हम दे दी तू काहे के आगुलो हेने लेवन देवे जाके तनी एथिया खोल द का कहला चौरा निकाल जाला कोठिलवा में से आज निमन दिन आज भी फेनु हजी मम्मी जी खिसे न लागो हम पगलाइली बनी का हमरा बुझला कि बूध हटे ना आज भी फे हो तो दे बताओ चाउर होइले ना के खर्ची के गोनी उनका घरे मांगे तो उनको कहत कि अभी निकलल नहीं के आ चौरा ओराइल बेटे मान लो रोपनी सोनी लागे के बाटे देनी दीदी ना तो अब की बार फटक उतना धो दी ना तो चलेला सही 2-1.5 महीना वही में से तन किसी निकाल ले मम्मी जी के बताई मत ना तो खिसिया जे हम अपने गाड़ी देवे लागो ना हो कोठिला ना खोले के चाहिए तो कोटा में गाइल बहु बना दो हो तो निमने बनता तू लोग के खासी मर्जी से नहीं खे बनता तो कोटा के चाउर तो कितना बढ़िया आदमी खाता आ कहां बड़ी बूची ओनिए बाड़ी जा देखो ए दीदी को निका का बना दी भैया जी खिसिया में ना नेनुआ के सब्जी बनाई तो अच्छे मौक द नेनुआ के सब्जी आ ढेर खिसियन त मरचा भूंज के दे दियो चोखा डाल तनी दाली में छोटी हाता ना का तू सेवा करेलु भैया जी के काम करे के बा खेता में सेवा ना करम कुछु कह हमर गोतिनी बाड़ी नु एगो दोसर गोतिनी रहेली सन कि कहली सन कि बाक हई बनत त हई बने के चाहे भैया जी खती अलग से बनी लेकिन ई बेचारी रामो दहाई कुछु ना बोलेली जौने मन तने भैया जी खती हई बना दे तनी दीदी जी रौरा हई ना खाइम त हई खाली सब चीज बेचारी करत रहले हे भगवान ऐसे ही सुख शांति घर में बनैले रही है बाची के हमार घर में आदमी बाटे त काम धंधा ना करी जरूरी लिखल बाटे के भौजाइए करियसन हम आइल बइन त हम कहिया काम करम हमार दहिया कोनो दिना काम में आई झटपट मिल के ओने बना के रख देवे के बटुए बुचियो अरे मई देख है आगे सुनगावतिया माने तोहरे ई कुल जी में काम बउए भौजी बाई से ना करी हस ना कनी के अरे तो भौजोरी पर लिखल बा उहे करी हन जा अरे 2-4 दिन खातिर आई बहु त भौजाई के हाथ के बनावल खानी के जब हम हो गइनी हमरा के मेहमान नु माना तारी तबे नु कहत 2-4 दिन खातिर आइल बाड़ू अरे हम त राखे पर तैयारी में के 2 साल रहू त हमरा दिक्कत नहीं खे पोस पाल के होते चका कह देनी पराया बनावे खातिर लेकिन अच्छा ए मई जहिया बुढ़ाई नु जहिया हमरो बेटा पतो हो जी असन तहिया आके 2 साल रहब ये फुर्सता हो आज ना रहब हम जानत नहीं के आज कहबू के ना हमरा काज होतै नु कहली रे माई कि बियाह शादी हो गेला के बाद लड़की ससुरे में निक लागेली सन त कौन खराब उठ अपना ससुरा में बनल बानी त बढ़िया बा बनल बा त बनल रह निके निके भगवान तारा के सही बनौले रखस लेकिन पाउनो जी के नु देखे के बा लागी ना अफना एक ना मम्मी जी भेज दी हम तो ई सोचतानी हमर गोतिनिया के भौजाई बैसन हां जाले अपना नैहर तनिको मान जाना आया बेचारी रोवेली कि देख न रे छोटा की हइसे ऐसे भौजैया बोलतिया हई कहतिया हौ कहतिया अब भगवान जी के हम चरण धरतनी रे माई हमार दोनों भौजाई 2 लाख के देखो तारी नु बुझाता तो उनकर बहिन हनी ओसे ऐसे ए बुची जी हई खाले में बुची जी हई कर खाल तो दुन जनी अपन अपन साड़ी देत रही जा कनी बा नया नया बियाह शादी भइल मार हमर बाकसा में साड़ी ठेसाइल बटुआ के झगड़ा नहीं के सने बुचिया कनियो के प्रेम बा तोरा में तब नु ए बुचिया गोतिनिया केतना नैहरा मान जाना खेला अनि त लियावले नि ओ बुचिया के चली त उनकर लइका वाले के स्कूल बाटे नु तो लंच टिफिन के बना के दिया जानते बस के भोरे में लागत टुए आ जाय त कबो मने छुट्टी होई स्कूल के त लिया ले बेचारी वो त लइकिए न लगी कहानी है कि हमर भईवा के बियाह हो ना छुटका के त दे दी जीरौरा चल हां लिया ले काहे ना लिया ले मान जा कम होई काम उनकर जैसन तू लइकी बाबू सन वो बेचारी लइकी बिया कि मैं खिचड़ी भेजिए त 2 गो साड़ी भेजिए दीदी हां काहे ना भेजम ना अरे जवाब ना प्रेम बाबू त भेजम बुचिया एकर टेंशन ना लेनी बस कह देनी कि हां प्रेम बाबू त हम 2 गो का 3 गो भेज देम एगो तारा सासो के भेज दे कमी बा हमरा यहाँ भगवान कुछ के कमी देले बा कमी के नहीं खेरे मैं बात नाम के बड़गरी के हो जाला मान ले कि तू देबी त तोरो के दिहन जाए उ त बइले बा उ त लेनी के देनी बगे खूब बनाई कोली तोरा से ज्यादा बाबूजी के करली कहली कि एक कनी अपन बाबूजी के बोलावा ना अपन हाथ ले मुर्गा मछली बना के खियाई कनी मम्मी जी हमर बाबूजी ला जालन जी आ जाए के नाम ना लेबेलन बुचिया कहलन के बाकी बेटी के रोज रोज जाई ना जाई बाबूजी हमर ना एजिए हन का ऐसे बिना काम किए हन भाई का हो अरे मुर्गा और लिया दिल बनी
मुर्गा आ गइल बा। का बनावत रे भौजी नहीं खे? अरे ये भैया त का होल मोर जन होवे के पराया का समझ ले बड़ा जहो। 2-4 दिन खातिर आइल बाड़ी तू बनावे लगली तनी आराम करुआ मैं का अरे हम समझावत है त कहत है कि माई यहाँ के पराया समझत है कि हम ना काम करी बैठ रही। तू कुछ कहता तोरे हैं? बनावे के? अरे भैया कोई कुछ नहीं के कहता बैठल बैठल मन एकदम मेथी हो जाता टे जनला नुए से करतानी। अच्छा ठीक बा भौजी से जो बोल दे उहे बनाई ठीक बा। अगर कुछ करे के होई तो पूछ ले कि का करे के बाटे लेकिन तू लग चुली पे हां रुक रे मैं सलाई लेके आवतानी चमकीरिया से धरी न रे किरासन त आजकल के करा घरे रहत ना किरासन कहाँ बारे बुचिया जो रुक ले के चिमकी ले आ दे सुनगा दे ना मन बे त जान त बबुआ ये करू कहे लेकिन के माई कइले बानी सब दिन अब भौजी आगुली त काहे का मतलब बैठ रही कह दे त कुछ कुछ। बुचिया बिया 2-4 दिन खातिर ना जाते करे के जो तो घर करते न बिया। अरे जान त वही का रहल ना जला काम करता नुहिया बैठ के खाइल ना एकरा निक लागेला। अच्छा छोड़ जा दे जा तनी देखत तनी बनियारी लागल बड़ी ₹100 के ठीक ना नाश्ता वास्ता पहुंचावे के बट जा तनी बाजार से समोसा ले आवे। अच्छा किनिए के चौपा दिए नाश्ता बा ना। हाँ, तब का? अब के बनाइए सुबह हाँ बनाऊ मैं तुलता का बवे सब्जी बनाओ त रोटी बनाओ त प्याज अचार मरचा कुल दो पानी के देबे के पड़ी। 2 किलो ले लेबन मुर्गा बा ठीक ना। 2 किलो ले बाबा। अरे तो घर भर में अरे हाँ खाई ये लेकिन बबुआ ठीक है कहता ज्यादा 2 किलो ले फैलाहे से हो जाए सब परिवार खा हाँ, ली जा इनके तनी से खेतवा, ठीक बा? जा जा हे भगवान कुछो कह हमार घर परिवार आता ना खुशी खुशी से रहेला नु के हमार मन लागेला हमार त घरे बउए मंदिर जैसा के हमरा बहरी जाए के मन ना करेला जानलू लेकिन का कहीं अगल बगल में जरेला जरे वाला के जरे द हमार बेटी बेटा पतोह दुनो ए 22 लाख के हम का हमरा चिंता बा हो जाते देखी बुच्चा के सलैया मिलल के ना मिलल ओकरा मिली ना धले ओसा रेक पर जल्दी जल्दी धो धा के एगो काम करत तले बनावत तनी ओने खाना तले लेके आ जतनी जब मुर्गा बनावे खातिर इहे घर में बाके दिन भर बनावत रह दिन भर खात रह होय गोड़ एगो काहे खातिर लेके आ गेल बनी भइयो जी ना ठीक करले रही ना हाली हाली धो के प्याज व्याज काट के कह कि मछरी ना ले लेना त हाथा ना मसाला पीसे के परी हाथे लहरे लगे आ दीदी जी के हमरा सपरी धो कहत के दीदी मसाला पीस दी काम रहत सपरी तू खाली असही बन रहेलू एगो त काम हमरा के करे देवेलू ना अब छाला कि कहनी है कि मुर्गा धो तड़ू इतना दिन से रौरे नु करत रही जी आ का हो गेला तना दिन से करतनी औरी करम देखो कने दाज एथी कब करे के जब परल हरल आदमी बात तब आदमी खोजेला के तनी फलना कह के दे देती आ हाथ गो निमन बाटे दाज कर वो कौन काम के हो ना दीदी हम सोची ना नु कि बड़ बानी त काहे थी करे के बा ए कने कुछ कह तारा मुर्गा तारा हाथ के मुर्गा मछली बड़ा चटक बनेला जान जैसे तो सब खाना बनबे कर लेकिन एगो कहलन मम्मी कि मुर्गा मछली केहू के हाथे निक लागेला तो तू हाथ तहार हनु कने कि निक लागेला कैसे दीदी हम अपना गांव में बनैला हूं नहीं कि कहबा हूं हां और औरे सब के तो देख के हम सीखनी जाय आके बनाए के ठीक है को तो पूछत रहू ये दीदी पुरानवा कैसे डलाई ये दीदी मसालावा कैसे डलाई हमनी के बताओ का अब अपने हाथवा के निक लागला तहरा हाथवा के निक लागला कोने हो जाला दीदी एखने एगो बात कही हमरा के नु छनिया नु त मसाला में लपेट के मछली लेके छान ना दी हमरा रास्ता में के ना खाइल चाहि ना होता ना हां ठीक बा दीदी हम छान दे मुंह से एखने धोवा तब हम जातनी मसाला ना दीदी हम कर कनी ना रोहा काहे इस बेचैन आ काजी आई कोने हट जा तू जा आई रौरे धोई गब देना रहल ना जला बिना हमरा के रौरा ना माने के बोला ना देला। अच्छा ये बताव बोली आइल बिया ओकर से काहे काम करवा पड़ू? ओयो दादा काम कही उहड़ी का कही ना कि मोह लागता उल्टा मजाक ना कइल जाला ठीक ना। हां बहिन नहीं है। अच्छा छोड़ा जाता मुर्गा लेल बनी तारा खातिर खइबू ना ए जी अब रौरा लिया दिया हम ना खाई ऐसन हो सकेला का लेकिन सुनी बढ़िया से मल के धोए जानते बनी मेरा धोए ना आवेला बढ़िया से हम जतनी मर मसाला पीसे ठीक बात पीस लिया कोनो बात नहीं के सुनो लेकिन कुछ कही हम बहुत खुश रही ना रौरा जरे रौरा जैसन मरद नु केहू के भागे संजोगे से मिले ला ए बुच्चे के पापा जान जाई वो तो बात ठीक है बा सब सारा काम हम कहीं करत नहीं तार ठीक बा सुनो आज अरे करी तेल लगाए में गरमा के तेल लगाए में खाती मत सोची रहा आ ये दादा मुंह में का डाल देम जी अरे मुंह में नहीं की तार काहे ना खालू कि मुंह में तरा डला टुए एक खिलवाड़ी खानी तो काची निमन लागी काहे ना ए भैया
आ तू धोवत रहो। तो क्या हो गई ये उनका हाथ पता नहीं। भाई बहन धोई जा, भाई बहन धोई ठीक जा। है बटुए, घर परिवार में कोनो काम मिलजुल के कर। तब काका जी दास का करे के बाटे। ए भौजी तनी नीक बनी है, चाहे तो हम मसाला डाल के खूब ने भूज ए भाज बबी, के। ए बबी आटा बस सान दी ना, रोटियां पका देती हम। आ ये भौजी कहेला नु हम सान दे 5 मिनट में, काहे घबराल बड़, छोड़ हम पकाइयो देब। हाजी मम्मी जी क्या रे चारे मई ए जी धोवाता है अभी रे। हां कहा भैया लेट बटुए। लेट नहीं खेला, सब हो गल बटे। सुनो हां चाप के खाइए मुर्गा, ठीक बा। एकदम हम तिले का भैया। अरे अभी धोआते बारे बबुओ, कब ले धोआई बताव तो। हम कहते के बन गेल नीलुआ चीचे त ये बुच्चेले नून चीखे के रे। अरे मैं भौजी कल रोटी बना के त भात रोटी बबुआ नीक से धो दी है। ए भैया ओकरा के छील दिया, छीलले नहीं खे। ई गरम हो जी तो छिला जी। ऐसा उ छिला जाइयो। आ धो के जल्दी हाथ पथे लाग दे बुचिया, बिना तोरा लगले होई ना हम जानत जा नहीं। तनी आटा साने दी तो धोइए भले भैया तनी आटा साने हो, धो के लेके आवा जल्दी।